अब पाछू वही थोरे मिलही भाई, हे नी? हाँ, एक ठन चटई लानो, इधर बइठो आगू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर जग में साधु मन आहुति दे बर आगे अउ सांप ह पगला गे हे जहर में ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। खुर्रा म रहे सांप अउ सांप जहर में पगला गे हे अउ फन ल पटके गा खांदी में, फों, फों। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके। कहाँ? वो खीर बनत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर बनत रहे भगवान बर भोग लगाए बर ना, तेमे जहर ला टपका दिस गा वो सांप ह। जहर में पगला गे सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उला कथे गाँव के मन, "अरे, रद्दा मत रेंगहू रे, सांप ह पीला फोरे।" अउ रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कूदथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब पीला फोरथे ते चाबथे। कइसे? हमरो मन के लोग लइका आथे त महतारी मन कइसे चबरहीन हो जाथो का कथो? अरे भाई, वो कहावत हे, कन्हो पीला फोरही, सांप ह पीला दिही तहन कइसे चाबे बर कूदही? जहर में पगला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप जहर ज्यादा हो गे नी, पगला गे, अउ अपन फन ल खांदी म फों, फों पटके, त जहर ह टप, टप, कहाँ टपकथे? खीर में, हे नी? एला देखत रहे कोन? गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट, गिरगिट कोन ला कथे? टेटकी, टेटकी, जंगल में रथे अतकी बा। ओ रुंधरा में रथे ते टेटका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला मत कर बाबू, ए। एला कोचक तो एला। चुपे रबे। हाँ, भले घर में करत होबे उसने, इहाँ नी चले। कइसे? वो तोर मम्मी पापा सहत होही, हमन थोरे सहबो। हाँ, कथा नी बिगड़ना, चुपे रबे कहा। काबर सहर के लइका मन सब अइसने, अइसने वाला हे। हाँ, चुपे रबे, मोबाइल वोबाइल उपयोग नी करना हे, ध्यान लगा कथा हे, हल्ला नी करना हे बाबू, चुप रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, एक गिरगिट देखत रहे, गिरगिट काला कथे? टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रुंधना मन में रथे, बड़े जान ते टेटका हे, अउ टेटकी अतकीच बड़ रही, हमर जंगल धार मिलही, जंगल में जाबे नी, फट ले आ जही, एकल फुलो देथे, क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहीं? हाँ, सट ले फुलोही, ओसका दिही रेंगते रेंग। उला गिरगिट कथे। वो जहर ल टपकात रहे, तेला गिरगिट देख डारिस, अउ गिरगिट कथे, "हत तोर दोखहा सांप, दुनिया के कल्याण करे बर साधु मन यज्ञ करत हे, अउ भगवान बर भोग लगाए बर खीर बनात हे, तेमे तोर जहर ल टपका दे। ये जहर वाला खीर ल भोग लगही, पाप लगही, अउ भगवान के प्रसाद ए कहीं खही नहीं, एको महात्मा नी बाँचे।" हाँ, एको भजनहा नी बाँचे, ये सब्बो डढ़ियारा मर जही किहिस गा। जहर ल खाही ते बाँचही वो। कइसे? ओला गिरगिट सोचत हे, देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर ल टपकात रहे, तेला देखत रहिस, ये तो भाई पागल हो गे सांप हा। अब फों, फों पटकत, पटकत एक घांव अपने झुक गे, जहर ल टपकई ते टपकई, सल, सल वो सांप वो खीर में गिर गे। अउ खीर में गिरही, डबकत खीर में बाँचही वो, सल, सल उसना गे गा, खेड़हा चानी सही। कइसे? अच्छा मही डबकत हे अउ खेड़हा ल उसन देबे तइसने। हाँ, बकला ओदर गे। हाँ, जर गे, ऐंठी मुर्री हो गे, जलेबी सही। जलेबी के सांचा माचा नहीं, सांप ल मार के भून दे, वो जलेबी असन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तरी म रफ रफ ले बइठ गे, हत तोर दोखहा, जहर ल टपकाए टपकाए तहू इहाँ गिर गे। ओला साधु मन का जाने, हे नी, ये हाल ल गिरगिट देखत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखे गिरगिट की। मन में भयउ, मन में भयउ, चिंता विशेषी, चिंता विशेषी। मन में भयउ, मन में भयउ, चिंता विशेषी, चिंता विशेषी। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भजले रमैया, राम राम भजले रमैया, राम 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 भजले रमैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भजले रमैया, राम राम भजले रमैया, राम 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 भजले रमैया, राम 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 भजले रमैया। वो कैमरा के ओ पार हे तेला कुछ, ए दिल देखबे वो, इधर का हे? ये तो सब माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नी सिराय। वो चाहे कथा म जाय, चाहे छट्ठी म जाय, चाहे बर बिहाव म जाय, हाँ, दूसरा के लुगरा ल देखही। अरे कतका के बने लुद लुद ले हे ते, ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखे? डामर गोली भर के राखे रहे हन संदूक में। तहन उहाँ ल दूसरा गोठ, का साग खाय बहिनी कही, रखिया बरी मुनगा तो हे। तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहा। तमाशा कइसे? कथा म ध्यान रहा, अंते झन देखो कथा। त एती कथा चलत, एती ल देखत। उसने बनही वो। ये डहर ध्यान दे, मोर से बच के रहा, मैं अंगरी बताइए, बड़ विचित्र आदमी हूँ मैं। हव, मोला डर नी परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करबे, इदी कोंटा वाला पर्दा ला अइसे कनी टांग दे, तहन वो उहाँ ल दिखी। हाँ, एको कनी तहू मन दिमाग लगाहू कथू। हाँ, वो कोंटा ल हेर, ओमे टांग दे, राड बंधा हे तेमे, तहन वो दिखी, वो पार बइठे हे तहू मन, वो मन झांकत हे बिचारी मन। छोटे जगह हे, कइसे करबो? अब जइसे व्यवस्था हे, तइसे बनही दाई ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, हे नी? हाथ ऊपर, अंते ल नी देखना हे, अंते ल देखहू, सोच समझ के बइठहू। हाँ, फेर अब अतका झन में नाव टीपा होना हे, फेर अंते ल देखथे, हे नी? ताली बजा के भजन करना हे ना। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, ओ श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे जय जय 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 राधे, श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे, भजा मना श्री राधे, भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर ल टपकात रहा, तेला देख डरिस कोन? गिरगिट। वो गिरगिट सोचिस हे भगवान, ये महात्मा मन ये खीर में जहर घुले हे, एला भोग लगही त पाप लगही। अब प्रसाद के जम्मो साधु खाही नहीं, बिना टिकट के दाई अधरे अधर जही एमा। नी बाँचे। अब एमा साधु मन मर गे, दुनिया के कल्याण कोन करही? कोन जनी अगले जनम में मैं का करम करे हँव, ते गिरगिट योनि धरे हँव। अब अतक बड़ पाप ल देख के मैं चुपे रहूँ नहीं, त भगवान कोन जनी अगले जनम में मोला का योनि दिही। देख, वो गिरगिट ह सोचत हे, लेकिन आजकल मइनसे मन नी सोचत। कइसे? हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान हे मइनसे। हित अउ अनहित ला वो पशु सोचत हे, दूसरा के प्राण ला बचा देतेंव कहिके, लेकिन मइनसे ह, वो देखा फलाना झगरा होके मरे ल जा, हाँ, जा मरन दे, एक झन कम होही कथे। रहा बाबू, समझा देथन, हे नी, तोर जीवन ला बसा देथन, अइसन बात नहीं। हाँ, मरन दे, वो देखा फलाना रेल ले कूदत हे कथे, कूदन दे। वो करइया हे, मरन दे कहात रहत। ना, रुक जा बाबू, मरे च उपाय नहीं हे गा। अरे सियान मन सबके समझौता निकालथे, अइसे कहिके समझा देन वाला बात नहीं हे, मर जा। हाँ, जा मर जाबे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गिरगिट का कहाथे, ये साधु मन मर जही, त दुनिया के कल्याण कोन करही? हे भगवान, कइसे करों? ओतकी जुवार महात्मा मन कथे पंडित देवता मन ला, अरे खीर बन गे? कथे, हव महाराज। जाव सूर्य देवता इस चाचल जात हे, अरे सूर्य अस्त हो जाही, भगवान के भोग लगाबो, हे नी? हाँ, जल्दी ले आव, यज्ञ समापन करबो। अब पंडित मन आइन, दोनों झन ओला उतार डारिन गा, वो चुरत रहा तेला, अब डबकत हे खीर ह, तेला उतार डारिन। गिरगिट कथे, हे भगवान, एमे सांप ह जहर ल छोड़े हे, अउ अपनो गिर गे हे, अउ एला भोग लगही, त पाप लगही, अउ खाही त एको डढ़ियारा नी बाँचे, सब मर जाही। तब कइसे करों? हे नी? त वो साधु मन ल बचाए बर वो डबकत खीर में, हे नी, इकर देखत में कूद दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ल बचाए बर गिरगिट भैया डबकत खीर में कूद गे। साधु मन ल बचाए बर डबकत खीर में वो गिरगिट ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट ह। वो गिरगिट ह देखत में साधु मन के आघू म कूद गे गा। कइसे? डबकत खीर में वो गिरगिट गिरही त बाँचही वो? फड़फड़ फड़फड़ हो गे, प्राण निकल गे। वो सब महात्मा मन रांधत रहत ते मन कथे, "या, ये तो गय भैया, कइसे टेटका गिर गे?" अब एला भोग लगात नी बने, त एक झन अउ पंडित रहत ते कथे, "काला भोग लगात नी बने यार, हेर अउ काड़ी म हेर अउ फेंक दे," कहाथे। हव, अउ रांधे ल कही भैया, इहाँ किलबिल होके रांधे हन, त हमन ते अउ मैं जानत हन, तेकर ले एला काड़ी म हेर अउ फेंक कहाथे। त एक झन अउ पंडित रहत ते कथे, "त काड़ी म हेर के फेंक देबे, तहन शुद्ध हो जाही?" इहाँ एकर बकला ओदर गे हे, मर गे। कइसे? त कइसे करबो? कथे, "महात्मा ल बताबो जी, कहीं उपाय बनही हो।" हव, खीर ल छोड़ दिन, चल दिन, कहे लगे, "खीर ल ले आन भैया।" कथे, "नी बने।" कइसे? "टेटका गिर गे," किहिस। ओमे टेटका गिर गे, अउ मर गे महाराज। महात्मा कथे, "अरे, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, है नी? हाँ, पुण्य कर रहे थे, पाप हो गया, हाँ, हत्या हो गई।" देखना चाहिए ना, भोजन बनात होते। कहे लगे, "महाराज, नानत रहेन तब ऊपर ले गिर गे, अब कइसे करन?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक काम करो, हाँ, त्रिकालदर्शी महात्मा मन जानथे, कोई ना कोई कारण है, हम यज्ञ कर रहे थे, अधर्म हो गया, जीव हत्या हो गया, है नी? तो एक काम करो, ओ गिरगिट ल पत्ता म निकाल के रख दो, अउ ये खीर ला शुद्ध हो गे हे, एला गंगा म विसर्जन कर दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज, अतका दिन ले जग करे हन। कथे, एक काम करो, तुलसी दल ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं हे तोर कर भगवान बर ना, त कम से कम तुलसी के पत्ता थे, तीन लोक चौदह भुवन तृप्त हो जाथे ओमे। हाँ, मिठाई पेड़ा के जरूरत नहीं हे, वो तुलसी दल ल चढ़ाइन साधु मन, अउ हाथ जोड़ लीन, बिनती करे लग गे महाराज। पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी। गाव ना वो, एला सीखे रहू ता तो घर में तहू मन अइसे भोग लगाहू, है नी? सब ला गाना हे, वो चुपे रथे त मोला अच्छा नी लागे। वो आहे ते कही हमर ठेका थोरे हे कही। सबो झन बर हे दादा, अपन अपन बर भजना हे। हमन तो भजबे तरबे करबो, हमन तो रोज के काम हे हमार। कम से कम आज आयोजन हो हे, त आप मन तो झलोक भजो, सब ला गाना हे। पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ प्रभु जी, प्रेम प्रसादी पाओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, पश्चिम से आओ। दसों दिशा से आवो पवन सुता, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। पाओ पाओ पवन सुत, प्रेम प्रसादी पाओ। बोल दुर्गा मैया की जय। ए भोग लगाए के मंतर, भगवान ला तुलसी दल अर्पण कर दीन। पहिली इसने भोग लगाए, हाँ, अउ पहिली डोकरी मन अउ गाए, कातिक नहाए ते मन। हाँ, पहिली कहाँ के स्वेटर वेटर, कंबल चद्दर, वो गोदरी लोढ़े अउ कातिक नहाए जाए। अब तो कातिके नी नहाए आदमी, हमन नहाएन भाई, छोटे छोटे रहन तब, तब भगवान के दया हे, जगह ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक महीना ल कातिक नहाए, पहिली डोकरी मन झलो, अई जियत हन ते नहा लेतेन दई। हाँ, 3 बजे जतका जुवान नींद खुले, ओतकी जुवान दौड़न, चलो कातिक नहाए ला कही। अउ लइका मन ल जाड़ नी लागे, हमन कहाँ कपड़ा लत्ता जादा ओदारी गा, दंग दंगा रेंग देन। ओदारी जादा कपड़ा लत्ता नी रहिस, भूखमरी रहय सब। हव, वो शहर में उसने पाते अउ, अही नी, गंवई में उसने पाते। अउ पहिली ओढ़े त काला गोदरी कथरी, नावा रथे तेल गोदरी कथे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे तेल कथरी कथे। डोकरी ढाकरी मन ओढ़ के निकले गा, अई जियत हन ते नहा लेतेन दई कही, नहाय जाय त डोकरी मन पिछुआ जाय, लइका मन दौड़न हमन। हाँ, नदिया में जझरंग ले कूद, वो तो कुहरा उड़त रथे। ठंडा दिन में पानी गरम रथे। हव, ते बेर उए पहिली नहा दे, तोला ठंडा लागबे नी करे, सुत रहे, है नी? जझरंग ले बूड़न निकलन, अउ रेती शंकर बनान, अउ पूजा करन। आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। अभी पशुपतिनाथ के पूजा करत ही, आरती गहू पुराना वाला हे। वो जय शिव ओंकारा तभी अइसे। आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की आरती करो शंकर की, आरती करो शंकर की, करो नटवर की, भोले शंकर की आरती करो शंकर की। अब हमन लइका मन कर डारन गा, उहाँ डोकरी मन बूड़े। तब ठुठुराय नहीं गा, उम्मर हो गे हे, दांत ओंठ बइठ जाय, ये मन शुरू करे, ओमन कहाँ के नेटवर फेटवर वाला ल गही उमन। ओमन सोझे शुरू करे गा, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम कहिके। ठंडा लागत त कइसे करही, दांत ओंठ बइठ जाय बिचारी मन के। त हमन पूछन, कइसे अंतिम ल अउ का कथो दई, बक्का नहीं फूटे कही, का करबे बेटा, ठंडा में दांत ओंठ बइठ जाथे रे। फेर शुरू करे उसने, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, अइसे कही। कइसे? दांत में ठंडा में बइठ गे, ओकर पुण्य ल देख तब अब्बड़ दिन ले जिए डोकरी मा। प्राण ल सौंप के ओमन कातिक नहाय जी, दांत ओंठ के बइठत ले, तब तो अब्बड़ दिन ले जिए। आजकल तो हमन एक कनी ठंडा करही त गली में नहीं निकलन, काला वो कातिक नहाय ल जाही वो। अउ आजकल के बहू बेटी बेर उठते उठ जाही कबे नहीं, बेकार बात हे। वो 8 बजे बिना वो जठनल नहीं छोड़े दो कहा मा। ये सब दुख के कारण हे। तब ओकर घर में लक्ष्मी के निवास कइसे होही? बहू बेटी ल संदेश हे, अब भाई रात भर शयन करे तब अउ 8 के बजत ले अउ सुते रहे। वह एक बांस बेड़ चेक गे त। नारी मन के धर्म हे, बिना बेर उए के पहिली उठ जाव, अउ अंगना दुवार बहरा जाय, ओकरे घर में शांति के निवास होथे। ऐनी शांति मतलब सीता, आराम मतलब राम। हाँ, हमर दिनचर्या में हमन बोलथे तेमे जान डारथन। बने बने भैया का, वाह, आराम से जियथन जी। अउ आराम से किहिस मतलब समझ जाव, ओकर जीवन में राम के निवास हे। कई झन माता मन ल पूछबे, बने बने बहिनी, वाह, शांतिपूर्वक, मतलब समझ जा सीता के निवास हे। हाँ? अउ कई झन ल पूछबे त, बने बने वो, त तो यहाँ रात काट काटे। हाँ? 8 बजे ल सुत, मर। बेर हो गे तब आहे, एक बांस चघ गे त उठबे तब कइसे तोर जीवन में शांति रही? दुनिया ल प्रकाश देथे ते उगे, है नी, अउ ते ह एके ठन घर में हावत ते नी उठे हा, तब गड़बड़ होही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ल विशेष, हाँ, निवेदन हे, है नी? अरे एको दिन हो जाथे लेट, अब रोज दिन थोरे उठ जाबे भाई, थकान हो जाथे, बात अलग हे। वो तो आजकल हमन दिनचर्या बना दे हन, 2 बजत ले टीवी देखबे अउ 9 बजत ले सुतबे। तब ये सब दुख के कारण हे। एकरे सेती आजकल लक्ष्मी के लक्षण हा, हाँ, माता मन में नहीं दिख पात हे ना। हाँ, वो भाई चरित्र ला अपनाबो तब तो लक्ष्मी कही हमला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर उए के पहले अंगना दुवार साफ हो जाय अउ दिन बूड़े के पहली तोर घर में दिया बत्ती जल जाय। अतका दोनों नियम ला करके देखो, तोर घर लक्ष्मी नहीं आही त कबे। कइसे? अब हमन अब वैभव लक्ष्मी के उपासना करत हन। जय लक्ष्मी माता, सोना चांदिया नी आय। इहाँ तमाशा करबे, तेमे नी आय। ते नियमे नी करबे, लालच में पूजा करबे, तही वा। आई में तो वहाँ है नी, वहाँ बड़ दिन हो गया, वैभव लक्ष्मी पूजा करत हे। अउ कइसे पूरथे, कतका ला पूरी हे, धरता धरे न परता परे ते। ते खुदे दरिद्री हे त पूरी। कइसे? बेर नी होय हे, तोर अंगना दुवार साफ हो जाय। कइसे? हाँ, सूर्य के प्रकाश परे, सूर्य देवता आशीर्वाद दिही, बेटी, मोर स्वागत में कचरा ल साफ कर दे हस रे, जा तोर घर लक्ष्मी के निवास रही। अउ दिन नी बूड़े हे, दिन बूड़ा बूड़ो होथे अउ दिया दीपक जल जाय तोर घर में, तब वो लक्ष्मी के निवास होथे। हाँ, गोधूली बेरा उलत कथे। हाँ, पहिली गोधूली बेरा म टिकान होही कथे, अब तो आधा रात के होथे टिकान। एकरे सेती वो छोकरी मन टिकान म झगड़ा होथे तहन बाद में। पहिली के मन दिन बुड़तहा टिकान करे, गोधूली के बेरा लक्ष्मी के समय ओतका जुवान तोर घर में आय के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोधूली बेरा काला कथे, गरवा ओइलथे तेला। कइसे? गौ माता तोर घर में आत हे, ओतकी जुवान ओला आशीर्वाद देत हे टिकान के ना, त वो लक्ष्मी के स्वरूप होथे। अउ ओतकी जुवान कई झन सियान मन, ले बेटी तोल बछिया टिकाथों। हाँ, लक्ष्मी तोर सन में जाय, अउ जिहाँ जात हस, तिहाँ तहू लक्ष्मी बन के रह कहिके, ओ टिकान टिके गोधूली बेरा म हर कार्ड में लिखाय पहिली। अब फंक्शन होही, आधा रात के मरत रहूं, वो फंक्शन होही तहन, उहाँ जाही तहन वो ओकर फंक्शन चलही। कइसे? एकरे सेती हमन बर्बाद होत हन, मैं बता देत। सब दिखावटी में सब मरत हन, अउ का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हिंदू परंपरा हे, कम से कम अब वेद सम्मत तो काम करो। कइसे? हाँ, वेद के सम्मत हो, है नी, शास्त्र के सम्मत हो, तब तो हमन हिंदू आन। आजकल हमन सब ल बिगाड़ डारत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गिरस्ती म आनंद कइसे आही? अजी जहाँ सुमति, जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, संपत्ति नाना। तहाँ सुमति, तहाँ हाँ, हाँ, समझ गे, मोला कहाथे कहिके। वो जान डारिस, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। कई झन अइसे कर दे। अई भजस नहीं हे, कही तोला का करना हे, आथे नहीं आथे, हमला कइसे लागत तेला हम जान। ओकरे बर होथे वो, कम से कम अइसे एला उझारो, ताली ल बजाना हे। ताली बजा। कान्हा माई पियर मा सुताना। टांग ना डिस्को ए। अउ डोकरी ढाकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके वहू मन शुरू करत। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा माई पियर मा सुताना, कान्हा माई पियर मा सुताना, बाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा माई पियर मा सुताना, कान्हा माई पियर मा सुताना, बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना, बाई गौर दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गौर दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो गिरगिट ह कूद गे, है नी? महात्मा मन कथे, एक काम करो, एला पत्ता म निकाल के रखो अउ खीर ला गंगा म विसर्जन कर दो, जाओ। त गंगा म विसर्जन करिन, त खीर बोही त तरी म लदलद ले सांप रहय गा। सांप ल देखिन महात्मा मन कथे, बा, एकरे सेती जी ओ गिरगिट हमर प्राण बचाए बर कूद गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, वो खीर में बड़े जान सांप गिरे रिहिस गा। कहे लगे, बस यही कारण है, है नी, हमर प्राण बचाए बर गिरगिट अपन प्राण के आहुति दे दिस। ये बड़ा दयालु चोला है। कहे लगे महाराज, जब अतका दयालु चोला है, हमर प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त ये गिरगिट काबर बनिस गा? प्रेम से बोल दुर्गा। वही तो मैं बताएंव ना, ये गड़बड़ करही हे कहिके। काय? मैं मइनसे ल देख के जान डारथों, मैं बतात हूँ। हव, कते आदमी सुनही अउ कते नहीं सुनही तेला। मोर तो रोज के काम है। वो तुंहर गांव के राउत गरवा चरात होही, मैं आदमी चरात हूँ, हैं? मैं तोला पहिली चेताए हूँ नहीं। अब वो शुरू करत हे। हल्ला न, चुपचाप रह। हव। भाई, अब लइका ल भगवान हे कथे, फेर ये कोन जनी मन का भगवान हे? समझ नहीं आय हे। भगवान के कथा चलत हे, तमाशा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला नहीं करना है। ए, तहू ओती कार देखत हे। ओकर संग सकबे, तोर ले टीबल हे तेकर संग। गोबर चोट्टा नहीं तो तमाशा करता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। कथा म ध्यान में रहा, अंते तंते नहीं। अब ए दारी अउ करबे नहीं त चिमाखू में। भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक काम करो गिरगिट, हाँ, अतका दयालु चोला हे महाराज, त ये काबर गिरगिट योनि म धारण करिस? प्रथम जनम में का रिहिस हे? तब महात्मा मन त्रिकालदर्शी होथे, महात्मा मन कहे लगिस, सुनो, ये अगले जनम में का रिहिस हे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी, इनका ब्राह्मण अत्याचारी। सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए, सासु का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए, काल लुटेरा जीव को लूट